राम राम बेबे। सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम जी। जी बिमला बहन जी, म्हारी एक कहानी, कहानी सुणाओगी बेबे, सुणियो। कहाणी के, ये कलयुग की हाँ, कलयुग की बात है बेबे, कहाणी ले लो, बात ले लो, कुछ ये तो पड़ रही है बेबे। सबके साथ। हाँ, झूठी कोनी, सच्चाई है ये सारी। बण्योड़ी बात है सारी। बिल्कुल। बेबे, एक दो लड़के थे, एक लड़की थी। अर बेबे, शादी होगी उनकी। शादी होगी तो वो दो भाई थे अर एक बेबे थी। अर वे खूब सुथरा काम चल रहा था। फिर बेबे उसका खूब अपने महीना, 6 महीने, साल, 2 साल निकल गए। एक बेटा हो गया उसके। अर बेटा हो गया तो बे कंपनी में लाग रहा था छोरा। कंपनी में लाग रहा था तो बेबे उसका एक दिन इसा होया, कोरोना में बेबे वो मर गया। हाँ। कोरोना में मर गया। तो बेबे मर गया तो फिर रहेगी बेबे, वो के करे? के करे? और लुगाई का तो तन्नै बेरा, के उठा आदमी। पते नहीं बेबे, जाड़ जाड़ कर रही है। तो बेबे सासू ससुरे और जेठ न्यू सोचा, लिकड़ जे, नी तो इसका हिस्सा मेरे है। हाँ, और हैं, और वा न्यू कह, मैं जाऊँ तो मेरे बेटे नै छोड़ के। और वे न्यू कह, तू चली जा, हम तन्नै हिस्सा दे देंगे थोड़ा बहुत। न्यू बोली, ना, मैं तो जाऊंगी कोनी। तो बेबे, वो जेठ नै पंजे को लगा। उन्होंने सोची, भाई, थोड़ा बहुत है, मैं कमा लूंगी, किमे मिल्या है रुपया। तो बेबे, वा किते किराए पर रहने लगी। अरे रुपया तो कितना है, जो रोटी कितने दिन चल ना बेबे, कित चल। ये तो भरे कुएं थे जी, ये तो कमाए ना कमाए तो जी, जी, रहता है ये, और मैं थोड़ा तो क्या करे ना, एक टिंडी लिकड़्या हो, वो आंगलियां तो खत्म ना हो, और वो सही बात। चमचा तो खत्म हो जाए। और न्यू है बेबे, ये बाहर जाओगी तो बेबे किराया भी, बेबे खाण का भी, बालक की पढ़ाई भी, सब कुछ है बेबे। तो बेबे वो अलग अलग जुम्मा गरीब होगी। गरीब होगी तो बेबे वो एक दिन उसका फोन पड़ गया। और फोन में सारी डिटेल थी बे, उसका आदमी के एक्सीडेंट होए की, सारे फोटो, मतलब जै साल उनका ब्याह हुए थे, सारे फोटो थे मियाँ बीबियां के, अपना बेटा के, दुख भरी कहानी उसमें सारी भरी थी। तो बेबे वो फोन किसी ने ठा लिया। ठा लिया तो वो तो जानदार था खूब। फिर पड़ी चीज का तो किसा है लालच आए जा। आ जाकर फिर न्यू सोची, पड़ी है तो ठा ले। हाँ। तो इसमें वो रुपया वाला था वो। तो बेबे उसने 15 दिन वो धरे रख्या। जो इतना भूल जेगा कोई, और छोरी ने दे दिए, छोरी फोन करे। तो बे 15 दिन धरे रख्या, मतलब घणी उम्र कोनी थी उसकी भी, 30 एक साल की थी। और वा बहू भी 30 एक साल की, कोई भी कोनी थी। तो बेबे वो धरे रख्या तो 15 दिन पाछे बोल्या, ले चार्ज करके खोल के देखो, के है इसमें। वो बिना ही लॉक का था, लॉक कोनी लाग रहा था उसको। तो देखण लग गया तो बेबे उसमें इसी स्टोरी न्यू, आँख्यां में को पानी जाओ उसको, तेरी किया तो दुख किया है। और उसका बेटा नहीं, रोटी नहीं खाया करता था उसमें। तो बेबे उसमें घणी मिस कॉल आई थी। मैं तो बंद कर के रख्या था वो। हाँ। तो बोल्या, ईब कदे आओगा जब देखूंगा। तो बेबे उसका हफ्ता 10 दिन पाछे फेर फोन आ गया उस फोन पे। तो बेबे फेर इसने बात करी। न्यू बोल्या, भाई, यो न्यू न्यू फोन तो मेरे धोरै है। अर तू न्यू बता दे, थारा घर कित सै, कौन सा गाम सै, तू एड्रेस दे दे, मैं तेरा फोन पहुंचा दूंगा। तो बे उसने सारा एड्रेस दे दिया, तू फलानी फलानी जगह आ जाइए, मोड़ पर आ जाऊंगी। और दे मेरा फोन जरूर पहुंचा दिए, मेरा बेटा बीमार हो रहा है, इसमें रोटी नहीं खाया करता। और ल्याण का मेरा भी हक कोनी। और मेरा बेटा इसमें देख के, सुन के फोन जद रोटी खाया करता। और मेरा बेटा बीमार हो रहा है, फोन में। न्यू बोल्या, अब देख, आज तो होगी बाहर, मैं काल जरूर पहुंचा दूंगा। और तू मन्नै जगह बता दिए। उसने जगह बता दी बेबे। ओड़ै पहुंच गया देण। हाँ। पहुंच गया, तो बेबे वो बैठे, बोले, बतलाए। तो उसने न्यू सोची, इसका ब्योंत ए कोनी, वो नया फोन और ले गया एक। और ये तो खराब होया पड़ा है। जद इसका बेटा जितना रंदा ही कोनी, ब्योंत ए कोनी इसका, हाँ, तो एक फोन और दे दिए। और तने ये पाप हाँ, चढ़ाया है, पाप चढ़ाया है, हाँ। और तो बेबे वो न्यू बोल्या, क्या करे, देख के पाछा आदमी क्या करे। और देखण का बहुत फर्क हुआ है। हाँ। तो बेबे वो न्यू बोल्या, ले मैं तेरी सिम बदल दूंगा और ले नया फोन ले आ। न्यू बोल्या, ना मत कर लेंगे नया फोन तो। न्यू बोल्या, ना मैं ले आया हूँ, ले ले, कोई बात नहीं। मन्ने बेरा पड़ गया, तो छोरा भी गल रही था। न्यू बोल्या, हाँ मम्मी, ले ले, नया फोन सै। अपने तो रुपये कोनी लेने। छोरा अच्छा हो रहा था, बालक ने बेरा हुंदा है कोनी। हाँ, उन्हें के बेरा। हाँ, तो भी थोड़े बहुत पीसे देन लग गया। न्यू बोल्या, ले कुछ, ये छोरा खा लेगा वे। न्यू बोली, ना मैं कोनी लूँ पीसे पैसे, तेरा तो यो है बहुत मैं धन्यवाद करूँ हूँ। तू मेरा फोन देण आ गया तो मन्ने देने चाहिए 100-200 रुपये। भाई तेल फूक के आया है इतनी दूर, मेरा फोन देण आ गया। फिर मेरा देण में कोनी, मैं कितने दूँ। तो छोरा बोल पड़ा, हाँ मम्मी, वो मालिकनी आई थी, किराया मांगे थी, मैं बोली, नहीं खाली करा दूंगी तारा। तो वो बालक के, ना कोई बात नहीं बेटा। तो भी वो छोरा सुने सारी बात। हाँ, वो ना के अरे बेबे, फिर वा लुगाई को बोली, चल चाय प्या दूंगी। झूठे मत कही, तू क्या नजर था। तो न्यू बोल्या, ठीक है, चाल, चाल करूंगा, खड़े से कर। फिर बोल्या, अच्छा, चाय पियोगा? फिर उसने सोची कि बेचारी का दूध दाध दे करूंगा। आगे टोक तो दिया। तो फिर उन्होंने बोल्या, ना चल ओड़े बाहर पीवांगे किते। चल ओड़े बैठ के आखिरी सिम बिगा दूंगा। तेरा फोन तैयार कर दूंगा। तो एक दो बतवार नाटी बेबे ले गया किते पे बैठा के, वो छोरा मेरा चल, चल, चल। अरे बे बाइक पर बैठा के ले गया उठा भाई, भाई, के बेरा बे बालक ने। हाँ, उन्हें के बेरा। तो बेबे उसने नई नई चीज ऑर्डर कर दी। और वो न्यू कह, ना, हम कुछ नहीं खाते देख। और छोरा न्यू कह, ए, वो भी ले ले, खा जाएंगे, मैं खा लूंगा, मैं खा हाँ, उन्हें उसने तो दी दे। ना दी तो और उसने के बेरा? उनके बेरा। तो उसने ऑर्डर कर दी, बेबे साजिद ने बोल्या, कोई बात नहीं, खा लो, और मैं इतना तेरी सिम बदल दूंगा। तो बेबे सिम बदल दी। तो बेबे सिम वो सारी बात उन्होंने सुन ली, किराया वाली भी सुन ली, न्यू खाण ने भी कुछ कोई नहीं। अर बेबे उसमें सारी वो बताण लाग गए, फिर भाई के बात सै न्यू, एकली क्यों रह, उन्हें सारी स्टोरी बता दी बेबे। हाँ, तो मेरे जेठ ने न्यू कंपनी में था, भाई परिवार ने मैं रहने कोनी दी, मैं न्यू किराए पर रहूं हूँ। अर भाई म्हारा जुगाड़ भी कोनी, के खावां। तो बेबे, तो बहू उसकी भी मरी थी। हाँ। वो जिस दिन वो मरया था नी, उस दिन उसकी बहू मरी थी। हाँ। भगवान की करनी। और जिस दिन उसका ब्याह था, उसी दिन उसका ब्याह होया था। हाँ, बस और एक बेटा उसका, और उसका बेटा होया, उसी दिन उसका बेटा होया। वो क्यूकर सोण हो रहा था, राम जाने। बेटी का थी, उसका तो थी। हैं? वो का बेटी? ना, दोनों का एक एक बेटा था, उसका भी बेटा था। बेटी ने फोन दे दूंगा। हाँ, वो तो, हाँ। तो बेबे उसका एक बेटी थी, एक बेटा, बेटा था उसका सात का जन्म। एक जन्मदिन और एक सारी चीज। तो न्यू बोल्या, अर बोल्या, कुछ बार बोली, कुछ काम नहीं मिलता, के करूं? बोल्या, तू एक काम कर, म्हारे नी निरा ए काम सै, बाग सै म्हारे। अर देख, तू चल दियो तो काम तो मैं दिवा दूंगा। न्यू बोली, ठीक है, मन्ने तो काम करना आवड़े, ले लूंगी किराए पे मैं तो। और न्यू बोल्या, तू उसने भी पड़ा रहने दे, अर चाल तू मेरे घर चल। तो बेबे बाइक पर बैठा ले आयो तो उनका तो बाग था, और बाग में एक ओड़े झुपड़ी, एक कोठड़ा भी था। न्यू बोल्या, तू आड़े बाग की सेवा कर ले, और कदे घास पाड़ दिया, कदे फ्रूट तोड़ दिया, कदे कुछ कर दिया। अरे कोठड़े में अरे कोठड़ा में रह ले। अरे बेबे उसका सारा सामान लेके भर दिया उसने। न्यू बोल्या, तू मौज करो, तन्ने कोई कुछ नहीं करना। और ठाट करो। तो बेबे को दिन रहे खूब ठाट के। फिर उनका परिवार ने बेरा पट गया। उनका छोरा आया ना, तो न्यू बोले, तन्ने म्हारी नाक कटा दी। भाई, तू घर छोड़ के आएगी, तू किसे का बंदा रवा हाड़े। हैं, और अच्छा, वो लुगाई के, हाँ, उसका सुसरा जेठ आगे, हाँ, बहू के। उन्हें बेरा पट गया किते ते, और किसे का गल्ला गई हुआ तो बाइक पर बैठ के ना। तो वे वहाँ आए तो बोले, म्हारी नाक कटा दी, उसको मारन लग गया वो जेठ पकड़ के चोटी। आज कैसे डाल दी। और वो खड़ा खड़ा देखा वो। थोड़ी बार तो देखी, फिर वो बेबे उसने दो मारी जेठ का रख के। मैं बोला, ये वो के मतलब है, इनको छुड़ा कर। अगली कर नहीं है खाए दी। और इसे ते तो तम खुआओ इसने, या क्यों घर छोड़ दे? बोला, तेरी के लाग है? बोला, मेरी नहीं लगती कुछ। फिर हाथ नहीं लाओगा, और का मेरी सब कुछ लग गई। और जया करेगी तो मैं ब्याह कर लूंगा इसका। तो उन्हें कहने लगी, बता ब्याह करेगी के? न्यू बोली, कर लूंगी। और न्यू बोली, कर लूंगी। आवा तो दुखी थी बेबे। हाँ, और के करे? हाँ, और न्यू अगला मेरी इतनी करन लाग हाँ, रहा। वो तो मेरा कुछ नहीं लगती। फिर मैं इससे ब्याह कर लूंगा, मैं तो ब्याह करेगी। तो वो दोबारा राजी होगी, बोली, कर लूंगी। बोले, एक बेटा इसका है, एक बेटा मेरा है। मेरा एक बेटा बेटी है, इसका एक बेटा है। और मैं इसकी भी जिम्मेवारी ठाऊंगा और सारा काम करूंगा। और मन्ने आज तो मेरी होगी। तो बेबे गए, फिर तो कुकर हाथ लाऊंगे उसके। हैं, करके उन्हें कोर्ट में करवा के कागज और अपना ब्याह कर लिया। तो बेबे उसकी भी बहू मर रही थी। तो नू नी बेरा भगवान कड़े तो संजोग मिला दिया। और देखी फोन इसा संजोग मिला दिया, वो फोन ने सब में मिला दिया। बस बेबे, हैं? जब ना, जब यो तो बेबे उनका तो फिर इसा सुथरा घर बस गया बेबे, जमाए दोनों स्कूल में जावे, एक बड्डे आवे, अर बेबे खूब बढ़िया पढ़ लिख के ना, उसका भी अफसर बन गया, उसका भी अफसर बन गया। और जमा मौज होगी बेबे, उसकी तो जमा जिंदगी बेटी की तो गई थी नरक। हाँ। पर भगवान ने तो सच्ची आत्मा की थी। हाँ। और तो का फिर बसा दिया। फिर बसा दिया। कर दिया माँ बेटा के। और वो जेठ बेईमान मांड लियो। वो बेईमान मांड था और की। दो से खा तो। और बेबे जिसकी मन साफ हुआ नी, हाँ, वो भगवान नू नी बेरा कड़े तो के भेज देगा। बिल्कुल। जो साफ मन का होगा, भगवान ने याद करेगा। हैं, नू नी बेरा कड़े तो म्हारे सुथरे जाग जे, बिल्कुल, कड़े तो उल्टे जाग जे। किसे ने क्या ही कहानी ना, नहीं बेरा। तो बेबे जमाना बहुत खराब है गया बेबे, जमाना हाँ, फिर वो तो ईमानदारी ते ले था, सुथरी तरिया बसा रहा था। हाँ, तो इजाजत बिना वो कुछ कहे भी ना ना, कुछ पर उन्हें जबरदस्ती करी तो ना कहनी भी पड़ी। कहनी पड़ी। चलो बेबे, इसे आदमी तो बेबे, बेबे अच्छे भी बतेरे हैं दुनिया में। दुनिया में, हाँ। कति जग परलय तो ना हुई है, अच्छे भी बतेरे हैं। बहुत धर्म, हाँ। इतना चल रहा है। बुरे भी घणे। बुरे भी निरे हैं, गेल गेल पाप अच्छे भी घणे। बस वे सारी किस्मत की बात है, मेरे ख्याल में तो किसी का खोट नहीं होता। ना, किसी का नहीं होता। समय का खोट है बेबे। राम राम बेबे।